हाव। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। Hello, hello. अगोदर जेवढं पहिल्या वेळेस हॅलो हॅलो केलं त्यावेळेस चांगलं होतं, पण नंतर तुम्ही केलं त्याच्यामध्ये। Hello, hello. हां। आज तेरावीरो कार्यक्रम छ, आज 12 दन, सवारे तेरावी, बरोबर? कैलासवासी जिजाबाई शिवाजी आडे येनुन 12 दन वेगे, उनुरो अंतिम कार्यक्रमेर निमित्तेती आपणे ठिकाणी परिसरे माईती बलाये हुए आप्तमित्र परिवार, गणगोत, सगासेण भाई, ये आडे परिवारे जो मृत्युरो दुःख छ जेर माई से सामिल छो, ओज प्रमाण हम परिसरे माईती बलाये हुए हरिभक्त परायण भजनी मंडळ, हमारे प्रिय मित्र असे सुखदेव महाराज, रेवाळ सीतानगर, वो भी आता उपस्थित छ। मार बादे उनुर कार्यक्रम वेवाळो छ, शांतचित्ते कार्यक्रम पार पाडो, कोई गोंधळ मत करो। मदन महाराज आणि सुखदेव महाराज दोईरो कार्यक्रम छ, दुःखेरो कार्यक्रम छ, कोई गडबड मत करो। जे पर दुःख रच वो व्यक्ती काही बोलतो आयेनी। जेर घरेम दुःख छ, वन कोई काही करणार करतो कसं प्रेम लागायचं। पण वोर फायदो दुसर लोक लच तो शांतता बाळगो। उनुर कार्यक्रम व्यवस्थित पार पडी चाय, सेवेनेर दक्षता लो की जो कार्यक्रम छ दुःखेरो, म्हणून आपण सहकार्य वेचे आछे प्रकारेती। तो जेर विनीत शोकाकुळ छ किसन शिवाजी आडे, प्रभू शिवाजी आडे, पंडित शिवाजी आडे, असो ई आडे परिवार, रेवाळ ताडकळस, तालुका पूर्णा, जिल्हा हिंगोली। हा, परभणी कोनी काय? हा, परभणी, जिल्हा परभणी। आसो ई तेरावीरो कार्यक्रम छ। साधू संत कच, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। शेवटेरो दन। आज उनुरो शेवट छ, शेवटेरो कार्य छ। आणि कार्यक्रम निमित्तेती आपण आता पवित्र परमात्मारो भजन करे करता आया छा। मेरे सज्जनो, ये पृथ्वी तल्ले पर जेन स्वर्ग मृत्यू पाताळ कच, स्वर्ग देखे कोनी आणि मृत्यू देखे कोनी आपण। पण आपणेन ई वर्तमान काळ, ई मृत्युलोक मालम छ। ये मृत्युलोक माही देव बी जरी जन्मेन आये, वोन बी देह छोडन जाणू लागच। ई शरीर आत पैदा हुएच, ई शरीर आतच रेवाळो छ। पण जो अमर छ आत्मा, जेन परमात्मारो स्वरूप देम जावच, ओन गीतार माई परमात्मा केमेलो छ, नैनं छिदंति शस्त्राणि नैनं दहति पावकः। जो आत्मा शस्त्रेती तुटेनी, अंगारेम बळेनी, पाणीर माई भेजायनी, अगर हवाती सुकायनी, आशो वो आत्मा अमर छ, देह प्राप्त करतो रच। जसो मनक्या शरीर पर कपडा धारण करच नवे नवे, आछे रच होताणी इस्त्री प्रेस वगैरे मारताणी आसो रखाडच, पण फाटेल लोक म्हणजे वतारन फेक दच। वो प्रमाण, जीर्ण वस्त्राचा त्याग करी मनुष्य नवी वस्त्रे परिधानितो, आत्मा देह त्याग करी देह नवा स्वीकारितो। ई शरीर साथ छोड दिनो की मायरो आत्मा बी ये शरीर साथ छोड दच। भगवानेर कृपाती, भगवानेर कृपाती सारी वात वच। गीतारे माई ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणु हाले जगाते चाळिता। मी बोलविल्या वेद बोले। भगवान जना बोलाय जना वेद बोलच, भगवान जना चलाय जना सूर्य चालच, अन भगवानेर सत्ताशिवाय देहमायरो प्राण ओन हालेन ई जागा छोडेन कोई अधिकार छेनी। सर्वस्व परमात्मार हातेर माई, आपणे हातेम काई छेनी। होय त्यांची सत्ता हाले झाडाची पत्ता, राहिली हंता मग कोठे। ओर सत्ताशिवाय काई वेनी मेरे सज्जनो, कर्ता करविता परमात्मा छ, बस आपण निमते कारण छा, निमते कारण मान पामरेन, हरी महिमाण धन्य धन्य। पण कोई कोई लोक आवडा सुंदर जीवन प्राप्त वेर बाद भी कोई कोई लोक एंड्रीन पीन मर जाच, कोई राकेल नाकन मर जाच, कोई फाशी खान मर जाच, कोनी काई? म्हणजे जे शरीर मोल करे जायनी असो शरीर आपणेन प्राप्त होयच। मनुष्य देहाचेनी ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला। बरेचसे योनी परमात्मा निर्माण किदो, पण मनुष्य योनीन कोई आगळो वेगळो तयार किदो की जो हरि भजन, जेन सुख कळ, दुःख कळ, सारी वात कळच, ए मनुष्य जन्मेर माई आणि असो आपणेन सुंदर जन्म प्राप्त व्हायच। ज्ञानेश्वर माऊली दुसरे ठिकाणी वर्णन करच, देहा ऐसे ओखटे पृथ्वी माझी नाही कोठे। जो नाशिवंत शरीर छ, गावडी मरगी तो 2 घंटा कोनी, 2 दन वास मारेनी गावडी। मनख्या 2 घंटार बादेम कन आये देनी। आये दच काय माऊली? 2 घंटार बादेम वास मारे लग जावच लोक, ठाव जल्दी। अतरा खराब छ, अतरा नाशिवंत छ, न अतरा घाणेरडो छ। पण देहा ऐसे ओखटे पृथ्वी माझी नाही कोठे, देहा ऐसे गोमटे न पाहता भेटे त्रिलोकी। येरे सरीको नाशिवंत शरीर धरतीप छेनी, आणि येरे सरीको सुंदर आछो शरीर ए दनियाम कती छेनी, धरतीप कती छेनी। का? ये शरीरती काई वच? शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोषले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म। भगवान परमात्मार प्राप्ती ये देहेती वच करन येरे सरीको दनियार माई दुसरो देह छेनी। पच येर आछो छ करतानी त्याग मत करो, अन बला छ करतानी त्याग मत करो, अन आछो छ करतानी ज्ञानेश्वर माऊली कच, ओखटे म्हणूनी त्यागावे, ते मोक्ष सुखासी नागवावे। खराब छ करतानी ये देहेरो जर आपण त्याग करनाक्या, एंड्रीन पीन क, फाशी खान क, वावडी पडन क, अनेक प्रकारेती भगवान घरे मोताईच कोनी, अधोगती मरण आवगो मनख्या रिशेर भरेर माई। तो जे शरीरेती मोक्ष प्राप्त वच, जे शरीरेती देव प्राप्त वच, जे शरीरेती देव वेतू आवच, जे शरीरेती साधू वेतू आवच, आसो शरीर त्याग जर करनाके मनख्या, तो आंग जे शरीरेती मोक्ष प्राप्त वच, ओ मोक्षेती मनख्या वंचित जावच। हो। ओखटे म्हणूनी त्यागावे, ते मोक्ष सुखासी नागवावे। अरे खराब छ करतानी ये शरीर जर त्याग करनाके तो जे शरीरेती मोक्ष प्राप्त वच, बळद भेशी गावडी ढोर ये शरीरेती मोक्ष वच काई? कोनी, मनख्यारे शरीरेती प्राप्त वच। हो, करतानी खराब करणे त्याग मत करो। नव्हे नव्हे, गोमटे म्हणूनी भोगावे, ते अवश्य जावे नरका माझी। खराब छ करन त्याग मत करो आणि आछो छ करतानी ये शरीरेती वाईट काम मत करो, वाईट कर्म मत करो, वाईट मार्गेन मत जाओ, आछे मार्गेती चालो। ये असो सुंदर शरीर छ। ओरे आंग ज्ञानेश्वर माऊली कच, तरी हे त्यागावे न भोगावे, मध्यभागी विकासावे, आत्मसाधनी राखावे निज स्वभावे। बाबा, तू देव छी देव। जर तार नीतिमत्ता जर आछ रखाडो, आछे कर्म किदो, आछे वागो, तो प्रत्यक्ष तू देवेरो अवतार छी, देवरूप छी। करतानी मनख्याजी देव छ, केन मानो नानक्या मोठो, शिरे माई भगवान बेठो। आपण आयछा, एक दन जायवाळ छा। करन आज आपणे माईती जे चलेगी जे माता जिजाबाई, कैलासवासी जिजाबाई आडे, ओ आत्मान म मारे वडीती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छू आणि चालू भजने सुरुवात करू छू। चालू। आओ। जय जगदाता, नमो विधाता। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो। करुणा कर करुणा निधि, करुणा कर करुणा निधि, कणे कणे मा भरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। वा वा। जय जगदाता नमो विधाता, मंगल नाम तारो, करुणा कर करुणानिधि। तू कने कनेम भरो। ब्रह्म सत्यायाम जगत मिथ्या। दखायवाळून आशिवंत छ, जो दखायनी जो शाश्वत छ। आसो ए सृष्टीरो नियम छ मेरे सज्जनो। ई मृत्युलोक छ, ए धरतीन सुद्धा एक दन मोत छ, अशे प्रकारे परमात्मारो लिखाण छ। पण आपण तो मानव छा, आपण आच्छा सवारेर भरोसो छेनी। कितने भी रख लो हीरे मोती, कफन में जेब नहीं होती। करोडपती अब्जोपती जरी मनख्या मरगो तो लकडामज बाळच, मसाण खाईमज जाणू लागच। करोडो रुपया विये, हजारो एकर जमीन विये, पण मरेर बादेर माई 3.5 हातेरच जागा लागच। काई आयेनी सोबत। दी चार मजलार जरी बिल्डिंग विये तो रात भरेम काई सेज बिल्डिंग वलांडेनी। या तर घंटा भर सोयरो, वत घंटा भर सोयरो, हानू करच काई? आत्री भली खोली माईती एकेच कोपराम 3.5 हातेर माई पडो रच। अन केऊ करच, मार आवडा बंगला छ, मार आत्री खेती छ, मार आत्रा रुपया छ, पण काई छेनी मेरे सज्जनो। ई सब आत कमाय छा, आपण आतच मेलन जावाळ छा, सोबत काई लाय कोनी, सोबत काई ले जावाळ कोनी। कारण संत तुकाराम महाराज एक अभंगेर माई कच के, हे प्रभु, काई मांगू हरी तोन दाने। रात दन रे तारो धेन रे। ए वा, ए वा। काई मांगू हरी तोन दाने। रात दन रे तारो धेन रे। काई मांगू हरी तोन दाने। रात दन रे तारो धेन रे। आहो, काई मांगू हरी तोन दान, रात दन रेध तारो धेन। तुकाराम महाराज कच एवढी, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा। कोई प्रकारे जन्मेर माई तार भूल न पडी चाय, पण आपण जे आपणो सो करेच ओन परको करनाकान, जे आपणो छेनी ओन आपणो सो मानाचा। संत कच, आपुला तो देव एक करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे। जेती जीवेन सुख मळच, ओन आपणो आपणो सो करानी। ई जो प्रपंच छ, ई नाशिवंत छ, नासको छ। हा, आणि येर माई आपण जीव गुता जास। हो, कारण जे वात साध्य करेच, उ साध्य वेनी। कारण हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा। कारण काई मांगू हरी तोन दाने। काई मांगू हरी तोन दाने। तार गुण गायो म आवडी। वा वा। तारी मारी रे प्रभु जोडी। बोल बोल। असी भीक घाल हमारे रे। काई मांगू हरी तोन। ए मन चायनी धन संपदा। बोल बोल। साथ संगती दे दे सदा। वा रे भाईया। असी भीक घाल प्रभु रे। काई मांगू हरी तोन। आहो। हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, सत्संग देई सदा. जीवनेर माई साधुर संगती ई महत्वेर छ मेरे सज्जनो। भगवान परमात्मा सुद्धा कच, संत मिले तब मैं मिल जाऊं, ना संत मुझसे न्यारे, बिना सत्संग मुझे नहीं पावे, कोटि तन कर डारे। जीवनेर माई बरेचसे वेळा जन्मेन आव जाय, बरेचसे वेळा मर जाय, पण मनुष्य जन्मेर माई साधुर संगत न हुई, तो जन्मेन आणू जाणू हे फेराच फेरा। हे फेरा माईती मुक्त वे करता साधुर संगती लागच। कारण संत तुकाराम महाराज कच मेरे सज्जनो, ये जन्मे माईती मुक्त वे करता, अढळ पद प्राप्त करे करता, मोक्ष प्राप्त करे करता साधुर संगती लागच, भगवान परमात्मारो नाम लागच। हो, कारण हेची दान देगा देवा, ई दान द। स्वप्नी सुसुप्ती जागृती हर अवस्थार माई प्रभु तार भूल न पड़ी चाय। याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। याद रही चाय। ओ म हमेशा कूचू, या देहाचिया गावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ आघवा सांडूनिया। आपण आता कुणसे कारणेती आयचा? आता ताडकडसेन कुणसे कारणेती आयचा? ई कारण छेनी, ई बाई चलेगी नी। पण ई बाई चलेगी करन आता ई कारण छ, पण जन्मेन आयेर कोई तो कारण विये कोनी। आपण मनख्या जन्मेन आयेर कारण कोई विये कोनी। अन ऊ बात जर मालम विये, तो सुभाषितकार शास्त्रकार कच, जगतां यदि नो कर्ता विना कुलालेन घटः, चित्रकारे विना चित्रं स्वत एव भवेत् तत्कदाः। अभी भीते पर चित्र काढ मेले पुठेलारती चित्र छ। ऊ काई आपोआप हुयेच काई? चित्रकार छ करन चित्र छ, कंभार छ करन घडिया छ, सोनार छ करन सोनेर दागिना छ। वो प्रमाण जगतां यदि नो कर्ता विना कुलालेन घटः, चित्रकारे विना चित्रं स्वत एव भवेत् तत्कदाः। जे अर्थी ये वस्तु ओन तयार करेवाळो छ, करताणी छ, वो प्रमाण ई आवडा विश्व निर्माण करमेलो जेन कोईतरी बनायवाळो छ। अतरा वात ध्यानेम रखाडे। ई काई आपण बना मेले कोनी, कोनी काई? हो, तो ई ओर हातेरो खेळ छ, आपणे हातेम काई छेनी मेरे सज्जनो, करताणी वो परमात्मान विसरता का म्हणावे? कारण तुका कच घाल गर्भवासी। ए वा, ए वा। मुखी नाम गोजर दसासी। बोल, बोला। आसी भीक घाल हमारे रे। काई मांगो हरी तोड। आहो। कारण तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी। हे प्रभु, गर्भ यातना बडी कठीण रच। 9 महिना 9 दन माता गर्भेर माई बाळार भरण पोषण करच। पण जना ओन जन्म लेच ओ टाइमेन परमात्मान ध्यान करच, हे प्रभु, ए मलमूत्र बांधा माईती मन बार काढ, म तारो नाम कणाई भूलू कोनी। ओन कच, इष्ट लेपू चोहीकडे, नाकी तोंडी कुर्मी किडे, गर्भवतीचे कष्ट गाढे कोणापुढे सांगावे। असे मलमूत्र बांधार माई भगवान परमात्मा जीव निर्माण करच। आणि वत हात जोडच, प्रभून मन एर माईती बार काढ, तारो नाम कणाई भूलू कोनी। करताणी आपण खरे अर्थेती तुकाराम महाराज, घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया। जन्म ओरे करता छ। अनेक प्राणी छ, शास्त्रकार कच, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनी समसमान, परी मनुष्य देहीचे निधान त्या उपरी उत्तम जाण। शे योनीर माई श्रेष्ठ मनख्यार योनी छ, आज दुसरी योनी छेनी, जे देहेती परमात्मार प्राप्ती करतो आवच, असो सुंदर आपणे जीवन प्राप्त होयच। पण भगवान परमात्मा कनती दान मांगे करता बी कोई अक्कल लागच नी। दान मांगेर छ बा, काई मांगेर छ, येर करता अक्कल लागच। हो, एक आदमीन भगवान परमात्मा प्रसन्न वेगो, संसारेम बाव चाळगो आणि जाय तो भाका लागो, हात ना जलेन, पाव ना जलेन, साधू को सीधा आयता मिले। संसारेम काई पडो कोनी, दुःख ही दुःख छ। पण आपण भक्ती करेर छ, भक्ती कीदो साधी भोळी भक्ती कीदो, भगवान प्रसन्न वेगो, आणि ओन केलागो तोन तीन वेळा चान्स केला, मांग काई मांगेर जको। ई यार बाळा को तीन वेळा को काई मांगू? थांबो, थांबो न देवेन कच, भगवान तू आताच थांब कला, मार तांडरी भारी हुशार छ, म घर जाऊं छु, अन ओन पूछन आऊं छु काई मांगेर छ जको। घर दाटो आयो, अन ओर तांडरीन कच, भगवान कलागो तीन वेळा चान्स दिनो छ, प्रसन्न वेगो छ, अन काई मांगेर जको कलागो तीन वेळाच। जन वो बाईर नाक छटारी ती, नाक बार कसो बुरखंडा ओर भुरी अडका मेली। पछ केलागो तीन वेळाच, तो हाव कलागो। पण तू असो करनी, पहिले वरेती अब मार नाक मोठ करन लिया कलागो। पण धीरे जाजो ती मांग लिया काई मांगेर जको। ई धाटोच गो न बाबू कलागो, देवा, मार तांडरी नाक कटारी छ कलागो, नाक मोठ कर द कलागो। अब काई टीज बरीक, हात बरीक, नाकेसरी नाक को तो जे मांगी जको देऊ। भगवान कलागो तथास्तु। आवडी नाक दिनो 12 बळदेरो आसुड। बाई बेटी ओ चुले कन नाक डायरेक्ट दरवाजाम जान वळवळ कररी। ऊ केलागो नाकेसरी नाक मांगेर ती आवडी नाक कशीन मांगो? रेगे दी, ओजी होटो चलाव। आयोन कच काई मांगा, आई असो काई मांगो कलागो, ई नाक मार आवडी भल, येन काई गुंडाळन माथे भले हिंडू, क काई काम धंदो करू, क काई करू कलागो। अरे रे रे कलागो, तो अवघड काम वेगो। जो कलागो, अब काई करू? नानकी कर कलागो, नानकी। ई गो भगवान कला आवडी नाक कशेन, ए नानकी कर कलागो। आंगाडी तो बार कास बुरखंडा तो बस सपड खालच कर नाको, काई छेचा। या अमरी कला, आंगाडी तो ठीक वेतो कला, मांगो तो बोरी मोठ। नानकी करके तो अब काई छेनी। एकच रेगो, पछ वजी आय होटोन वजी कदा, अब काई मांगू? काई मत मांग, जस वे तीच वस करेन लगाड कलागो। पछ ओन कच देव आय देन पदर छेई लेन। भगवान तीन वेळा मोको दिनो, पण नाक मांगेमच गमा नाको, मांगे करता अक्कल लागच। असो सुंदर शरीर दिनो, पण शरीरती आपण काई करायचं? परमार्थ करायचं की वाईट काम करायचं, कळेन चाय कोनी? हो। एक आंधेन भगवान प्रसन्न होईन एकच वेळा चान्स दिनो। आंधेन पेलवाद वाह्याच छेनी। आंधळो माटी ओन लागो, चालो परमार्थ करिया तो कोईतरी आपणी बाटी घाले करनू। भक्ती कीदो, भगवान प्रसन्न वेगो आणि पछ मांग कलागो एक वेळा। वो आंधो अतरा हुशार, आसो मांगो दीस कलागो, दुचु कलागो। पछ देख भगवान, मारो पोतो राजगादी पर बेसी चाय, सोनेरो छत्र वोरो प्रधान वोरे माथे पर पकड़ी चाय, उ माखीती देखी चाय। एके ठोकातीज मांग लिदो, एकज वणा। आ पहिलो येरोज वाया कोनी हुयो। ये सोतान तांडरी मांग लिदो, बेटा मांग लिदो, पोतोई मांग लिदो, अन सोनेरो छत्र काई भिकारीर माथे परच काई? सोन धन संपत्ति मांग लिदो, देखे करता दो आखी मांग लिदो। जो आवडा शरीर परमात्मा आपणेन दिनो छ, पछी शरीरती आपणेन आछे काम करेर छ क बला करेर छ, कळी चाय कोनी। तो जीवनेर माई जे मनक्यान दन कळच ओन रात कळच, अब रात छ क दन छ? अब काई छ? हो महाराज, अब रात छ क दन छ? रात छ नी? पण जेन दन कळच ओन रात कळच, जेन खरो कळच ओन खोटो कळच, जेन पुण्य कळच ओन पाप कळच, जेन धर्म कळच ओन अधर्म कळच, जेन म मनख्या छू ई कळच अन ओन देव कळच। मनख्या छू करन कळगो की देव कळगो समज लेरो। हो। करतानी आपण मनुष्य जीवन प्राप्त हुयो छ मेरे सज्जनो, ये देहेती परमात्मार प्राप्ती करतो आवच। ये पुनश्च मळेवाळो शरीर छेनी। कारण मनख्या जनम अनमोल रे अन। मटी मत मोड रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाकसेती बोल रे। मनख्या जनम अनमोल रे, अन माटी मत घोळ रे। तूती बुड बुड पाणी रो मत कर रे जोर जवानी रो, मत कर रे जोर जवानी रो, मत कर रे जोर जवानी रो। सोच समझन चाल रे बंदा, पतो छेनी जिंदगानी रो। पतो छेनी जिंदगानी रो, पतो छेनी जिंदगानी रो। मीठी वाणी बोल रे, दिल मिला तो डोल रे। अब तो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब तो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाकसेती बोल रे। आहा। ई मनख्या जन्म अनमोल, एन मट्टी म मत घोळ। ई आब मळो छ पुन्हा मळेवाळो कोनी। अब याडी चलेगी। हो, ओन संत कच, मेरू तुल्य पृथ्वी दिदले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। अबे धरतीर वजने बराबर भगवान परमात्मान सोनो दान करो, अनि हमार माता हमनेन होटो द, आ पुन्हा मळेवाळ कोनी, जीवनेर मोल वेनी। जेन आपण माती मोल गमा नाकाछा, बस, येर कोई प्रकार किंमत छेनी। हो, कारण मनख्या जन्म अनमोल रे, येन मट्टी म मत घोळ रे। ए आब मळो छ पुन्हा मळेवाळो कोनी, मळिये बी तो ये याडीन कळेवाळो कोनी की ताडकळस गाम मारो छ नी परिवार मारो छ। अजिबात कोनी। ऊ जीव अमर छ। ऊ दुसरो जन्म लेतो चालिये, पण वो जीवेन, वो आत्मान ई शरीर मात्र बादे मळेवाळो कोनी, दुसरो शरीर कतराकी मळ जाय। हो। पुनर्वित्त पुनर्मित्र पुनर्भार्या पुनर्मीहि, एतत्सर्व पुनर्लभ्यम न शरीर पुन्हा पुन्हा। हो, एखादी गरीब मनक्या धनवान वे जाय, एखादी जीवलग मित्र छ, काही कारणास्तव वोरन ताटातूट वेगी, ओरपेक्षा दुसरो मित्र मळ जाय, जवानपणे तांडरी मरगी दुसर मळ जाय, बालबच्चा मळ जाय, ये वात पुन्हा पुन्हा लाभेवाळी छ, पण मनुष्य शरीर मात्र पुनश्च लाभेवाळो कोनी, हाई संत कच। हो। तुकाराम महाराज कच, जन्म नाही रे आणिक तुका म्हणे माझी भाक, पुनश्च जन्म छेनी करन। मनख्या जन्म अनमोल रे, अन मट्टी म मत घोळ रे। अब तो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब तो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाकसेती बोल रे। मतलबेरो ई संसार तारो, मत भरोसो कर येरो रे। मत भरोसो कर येरो रे, मत भरोसो कर येरो रे। समझ समझ कर जीवन तारो, फूल छेनी अंगार रे। फूल छेनी अंगार रे, फूल छेनी अंगार रे। अब तू अखिया खोल रे, प्रभुरो भजन तू बोल रे। अब तो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब तो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाकसेती बोल रे। सत्संगे म जातो जो, भजन प्रभुरो गातो जो। भजन प्रभुरो गातो जो, भजन प्रभुरो गातो जो। मतलबेरो छ मतलब, बस मतलबे पुरता। जब तक शरीर स्वस्थ है, जब तक अपनी मौत दूर है, तब तक कुछ कर लो। अंत समय आने पर कोई भी क्या करेगा? बुढ़ापो आवगो तो आपण काहीच कर सकानी मेरे सज्जनो। बस जवानीर माई सारी काम कर लो। भजन करो भरी जवानी मा, बुढ़ापो कुण देखो। कणा मौत आव जाय जको केतु आयेनी मेरे सज्जनो। आसो मनख्यारो जीवन छ करताणी देवराव सोमला राठोड, रेवाळ उमरा तांडा, 51 रुपया और रामराव वालू जाधव, तेलंगाणा, उंडू समिती भी 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद। पछ येरे करता सत्संगेम तू जातो जो, भजन प्रभुरो गातो जो। एकांतवासेम मनक्या परमात्मारो ध्यान करी चाय अन लोकांतेर माही भगवान परमात्मा बदलेम चर्चा करी चाय। ज्याने दिले देहदान त्याचे करावे चिंतन। जगजीवन नारायण गाईन गुण मी तयाचे। भगवान परमात्मा असो सुंदर जन्म प्राप्त हुयो छ आपणेन करताणीन बार बार छेनी करन। एक यवनी कोटी फेरा, कतराक फेरा परीस रे। कतराक फेरा परीस रे, कतराक फेरा परीस रे। सोने सरीको जीवन तारो, बादेम काई करीस रे। बादेम काई करीस रे, बादेम काई करीस रे। भजन भजनी बोल रे, राम भजनी तू डोल रे। अब तो मळो छ पुना मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब तो मळो छ पुना मळेनी, मिठो दाख छे बोल रे। आहो। शुभम पंडित आडे, कैलासवासी जिजाबाई, एनुरो नातू, एनु समुती 51 रुपया। किशन शिवाजी आडे, मुलगा, एनु समुती 51 रुपया। मंगलाबाई किशन पवार, मोठी बहीण, एनु समुती भी 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। करण मेरे सज्जनो, एक यवनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा। मनुष्य जन्मेर चार प्रकार छ। पहिलो वर्ग छ, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली। पाप आणि पुण्य सोने सरीको जना समतोल वच जना मनख्यारो जन्म वच। दुसरो प्रकार छ, एक एक यवनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा। तिसरो प्रकार छ, सापडला हा देह काकटाळी न्याय, न घडो उपाय घडो आले। चौथो प्रकार छ, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची अंगे झाले हरिरूप। असे चार वर्ग छ। पण आपणेन मालम छेनी की लक्ष 84 भोगन आयचा, की पाप पुण्य करन आयचा, की कागला वांग अचानक आयचा, की वासना लार जन्मेन आयचा, मालम छेनी, पण आवगे ओतराच खरो छ। येरे बादेम आया करन भरोसो छेनी मेरे सज्जनो। करन केर छ, जिंदगी घर भाडेरो छ। आहे। एक दन एन छोडेरो छ। वा रे भाई। जिंदगी घर भाडेरो छ। एक दन एन छोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ। एक दन एन छोडेरो छ। आहो, जिंदगी किराए का घर है, इसको एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुमको आवाज देंगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। जे दन मोतेर आमंत्रण आवगो, वो दन ओर माईती कोई बचो कोनी मेरे सज्जनो। करताणीन जिंदगी घर भाडेरो छ, एक दन एन छोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ, एक दन एन छोडेरो छ। उष्णावदार तोन दहे मेलो। बोल, बोल। गर्भेरे माई तू तो वचन दे मेलो। वा, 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 वा। सोहम सोहम जप जोडेरो छ। एक दन एन छोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ, एक दन एन छोडेरो छ। कुडियात मारो ना तो भगवान जोडो। वा, वा। जोडा जाडी करताणी एक दन तोडो। आहे। पछ दाखवेन वाढे मा वळेरो छ, एक दन एन छोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ, एक दन एन छोडेरो छ। आहो। पछ उष्णावधार भगवान परमात्मा देह दिनो। गर्भेर माई भगवान परमात्मान आपण वचन दिने। पछ सोहम सोहम जप जोडेरो। एक दन येन छोडेर छ। कारण कुडी आत्मारो नातो परमात्मा एर एग्रीमेंट कर मेलो छ, एग्रीमेंट। कुडी आणि आत्मा एर एग्रीमेंट छ। जे दन एग्रीमेंट खतम वेगो, कुडी आणि आत्मार ताटा तुटेवाळ, ओर माई कोई रेवाळ कोनी। छोडेज वाळो, एग्रीमेंट खतम वेगो, 1 मिनिट आंग कोनी जाय द्याळो, 1 मिनिट लारा सुद्धा कोनी रे द्याळो। हो, पच राख वेन वाळे मोढेर छ, पच जिंदगी छ पाणीरो बुडा बुडा। ए वा वा, ए वा। थोडा बी भरोसो एरो मत कर भडा। आहा। पच झरझर ते ताळो एना घडेरो छ। एक दन एना तोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ, एक दन एना छोडेरो छ। आहो। जिंदगी पाणीरो बुडबुडा। एर भरोसो मत करो, आपण आब छा, परभाती दन निकळताणी बचिया करताणी। भरोसो छेनी। हो, कनाशिक चले जाय, जेर कोई पत्तो छेनी। पण छ वोते ताणी मनख्या आछो जीवन जगते रेणू, ई बडी महत्वेर वात। कारण पिलो ब्रह्मरस राम नाम काढा। देव निवारत तारी पीडा। प्रभु निवारत तारी पीडा। देव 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 निवारत तारी पीडा। पिलो ब्रह्मरस राम नाम काढा। प्रभु निवारत तारी पीडा। देव निवारत तारी पीडा। प्रभु निवारत तारी पीडा। देव निवारत तारी पीडा। देव निवारत तारी पीडा। देव निवारत तारी पीडा। प्रभु निवारत तारी पीडा। मारुती राठोड, तेलंगणा, 21 रुपया। रावसाहेब सोमला राठोड, जाकापूर, जाकापूरकर तांडा, ओनू सामती 21 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद। प्रकाश रघुनाथ राठोड, शेलगाव तांडा, 21 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद। हा, कलावती संजय पवार, ये याडीर बेटी। हा। हा, बोलिया नी बोलता बोलता। बाटी खायेर वाळो क्या 1 मिनिटेम खाले नी, पण आधो तास लागस। वाह। कधी काय? हो काय? चले, चले। वाघरी पर तर गामोगाम हिंडरे छ ना, आपण थोडेसे लोक जरा गाम पकडन बेटे, अतराच फरक छ, काही छेनी। हा, तारी इच्छा होच नी, पण थांब नी, बाकी लोक गाम छ नी, आता थांब नी। कारण केच, पथ्य पाळ एक नाम विठोबारो। दूजो नाम कोनी लुमकेरो। दूजो नाम कोनी लुमकेरो। दूजो नाम कोनी लुमकेरो। दूजो नाम कोनी उमकेरो। दूजो नाम उम कोनी केरो। दूजो नाम कोनी लुमकेरो। दूजो नाम होती भवरोग चलो जाव. भवरोग ऐसे जाय अनिक काय क्षुल्लके. तुका म्हणे नव्हे बाधा अनिक कदा भूताची. भूत प्रेत सेती मनक्या मुक्त वेजावच। आशो मनक्यारो जीवन छ मेरे सज्जनो। हो। बाकी उंडीर माई काई छेई। मनक्यारो जन्म बडो महान छ। आशो जन्म दुबार मळेनी। बार बार साधु संत समजा समजान कच, आपणे समझेर माई आयनी। एक नवलेरी वेतडू नवीन वाया हुयो, नवलेरी चली गी परतेन, होटो आयेज नी। वेतडू केला, काय नी भाग लागो, काई भानगड वेगी। कारण एक दिन आतरी विचार किदो, आपण नवलेरी लेन जायेर छ। सासरवाडी रोवर 50 किलोमीटर दूर। पगेरो प्रवास, पेना गाडी घोडा काई वेते ते कोनी। निकळो माटी पगेती, परभाती 4 वाजता आंघोळी करन 5 वाजता सासरवाडीन पुजगो। नवलेरी देखली ते मार मालक आव करतानी। घरे लोक से कामे जामेले, एकली नवलेरी घर। पच बकेटेम पाणी नाक दिनी, हात पग धोलदो, बाजे पान बेसगो, चहा करना की चहा पिलदे। आटपगो काई? कर दू बंद आता। वो बटन काई देऊ को, बंद को कियो। आब जमगो मात्र। बेटी मनेम रोव। ओन याडीर याद आव। बेटी मनेम रोव, ओन याडीर याद आव। बोल कागा, बोल कागा, माता कत वी रे ओरो मुख मन कना दिखाय रे। बोल कागा, बोल कागा, याडी कत वी रे ओरो मुख मन रे। बेटी मनेम रोव, ओन याडीर याद आव। बेटी मनेम रोव, ओन याडीर याद आव। बोल प्रभु, बोल कागा, याडी कत वी रे ओरो मुख मन कना दिखाय रे। बोल कागा, बोल कागा, याडी कत वी रे ओरो मुख मन लगाव रे। वाह। रामदास उमाजी जाधव 51 रुपया, अनुसया रामदास जाधव 51 रुपया, प्रभु आडे जिजाबाई रे, जिजाबाईंचे पुत्र। हा, ये मातारो बेटा ओर सामती 151 रुपया, 101 रुपया, सुधीर रमेश जाधव 51 रुपया, श्रीराम उत्तम जाधव 51 रुपया, शांताबाई रमेश जाधव 51 रुपया, शंकर पांडू आडे तेलंगणा उनूर सामती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। मार टाइम वेगो, दुसरे फेरी म सारी कार्यक्रम करियो। उडती इशारो आवगो, बादेम बोलूच। तो आशे प्रकारेरो मारे पुरता मारो कार्यक्रम ए ठिकाणी समाप्त जाहीर करूचू। आणि येरे नंतर जेरो कार्यक्रम जको फक्त एकच हमार हात जोडून विनंती छ, हम हमार परिती तमने कार्यक्रम जे लागो जको।